बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय हो। उण टाइम रे मांय, तो जब मारी बाई जी के, बाई जी गावे। अरे। नारी त्यागे नर गेला, मूं थने क्यों ना कहती रे। अरे तू घरे बैठो बैठो राम जी रो नाम ले रे भाई। हैं? ठीक है नी? और तू क्यों रोवतो फरियो ने क्यों पाछी बहन बहन करी ने पाछी थे मने लुगाई क्यों कीधी है? अरे तू क्यों पाप रो भागी बणियो? समझे नी? अरे मन नारी त्यागे नर गेला, नारी त्यागे वो नरक में जावे, बने धर्मी दे है धकेला। धर्मी बने धकेला दे, अठे नी आवणो, दूसरी पूछ तू थारी लुगाई ने त्यागी ने आयो, और मूं तो थारे बे जणों माथे राजी हतो, और थे बे जणे मारो खाली एक नाम 12 घंटों में लीधो हो तो मूं तो परो लेतो। मने वांदी ने लेतो। पण थू क्यों एड़ा ऊंधा ऊंधा आड़ूजा में पड़े? अरे मन रे नारी त्यागे नर गेला, नारी त्यागे वो नरक में जावे, बने धर्म दे है धकेला। धकेला। फिर क्या है? अरे भक्ति करो तो भाव से करजो। हाँ। आदमी कहे कि भक्ति करने, लुगाई कहे हाँ, तो पछे करनी से कोई। बैलेंस पूरो बगड़े। बगड़े, बगड़े। पछे स्टीयरिंग रो बैलेंस बगड़िया वाली, पछे एक्सीडेंट में ऊभो। हाँ, सही। बड़े घणे ही हावळे हैं, कोमड़ो हावळे, गहरी हावळे, त्यारे पण वो आपणे गुरु स्टीयरिंग खराब हुआ, पर एक्सीडेंट वेवा री है। हाँ। मड़े तो अठीने ने जाए अठीने। हाँ। आदमी तो कहे कि यो जा ने लुगाई के यो जा रे थोड़ी। हैं? आज थे तो घरे आवे जरे कहे के कोई नैना रा पापा हन गया था। ने थे वने घरे आवे जरे के हन मरी थी, क्या थारा जाड़ी इज्जत बनी कोनी कोई? हाँ, हैं? हाँ, सही है। थाने तो तूकारो दे, ना जीकारो दे, थे वरी तूकारो दो। जरे पछे कठे राम जी थाने वठे मुंडो ही कुण देखेला, मुंडो ही नहीं देखेला वठे। जय हो। भक्ति करनी वे तो भाव से करजो ने बाजे हरि से बेला। बेला। नर नारी कदी नाराज मती वेजो, थाने कुण ही कोई नी केला। केला। कोई नी के, आगे आंगली कोई करी कोनी। अरे मन रे नारी त्यागे नर प्याला, नारी त्यागे वो नरक में जावे, बने धर्म दे है धकेला। रावल माल जी रूपो दे में बात विताया वेला। वेला। वातो जाती संगत में इनके तू तो कोई दोस्ती कटी आगी बाती रोटी। हाँ। अरे वाह, हों की संत रावल जो आगी आंगली वाह करती। वाह, ने वाह जाती राम जा तमे तो वने वने तरायो। अरे मारा सजनो, आदमी रे लारे बैरो सती हुई और बैरे लारे आदमी कोई सताकड़ो हुओ? नहीं हुआ वो। हैं? नहीं हुआ वो। बेटो वादे रे नेड़ो ही नहीं जा। ने बैर पति देव ने लेने वादे रे में बैठी। हाँ। ने आपने देख ली मैं बात ने शास्त्र सुधी लिखोड़ी संते बात। हाँ। रावल माल जी रानी रूपो में खूब वेताया वेला। वेला। अरे नुगरो माल गुरु नी कीधा, आगे मने कुण बतावे है गेला? गेला। कुण बताए थने रस्तो? अरे नारी त्यागे नर गेला, नारी त्यागे वो नरक में जावे, मने आगे धर्मी दे है धकेला। धकेला। चाहे वो पुरुष ने चाहे वो नारी, अरे कोई अणमू परण्या ने फूट देवेला। परण्या ने फूट आदमी दीधी, तो वा लुगाई दख देखेला। और लुगाई आदमी दीधी तो आदमी दख देखेला। कदी फूट नी देणी, समझे नी? और राम जी रा घर में ही बटे न्याव है, जो आपने कोनो वो पाछो जन्म जन्म तक दुख देखे और वने 84 जूण में जाणो पड़े। चाहे वो पुरुष, चाहे वो नारी, अरे कोई परण्या ने फूट देवेला, वो भवसागर रो भार लेला। कानो भार? बुराई रो। भवसागर रो भार लेला और रन रा रोज रे ज्यों फरेला। वनी पेले कोई कदरी नी वे। अरे मन नारी त्यागे नर गेला, नारी त्यागे वो नरक में जावे, वने धर्मी दे है। ध्यान लगा ने। एड़ो भगत एड़ो भवसागर में दो ही धणी लुगाई जोड़े भक्ति करे। एड़ो भगत एड़ो भवसागर में दोनों ही जोड़ी भक्ति करेला। और केसरपुरी के सत मनुपुरी करे तो वे पाप परायो हरेला। बीजा घर में जावे बे जणा तो वणो रो पाप दे तो निवारण परो वे। ओ कनी बामण नी बूझा रो काम को। अरे मन नारी त्यागे नर गेला, नारी त्यागे वो नरक में जावे, वने धर्मी दे है धकेला। जय हो। रो काम ही। अरे घरे बैठा बैठा ही राम जी सिंहासन ले लेवा आवे। एड़ा नारिया भव सागर में, जोड़े भक्ति करेला, जोड़े भक्ति करेला। ईश्वरपुरी करे शादी करे कमाई, ईश्वरपुरी करे शादी करे कमाई। ओ, राम प्यारा जग में बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय हो।